सुप्रीम कोर्ट संगीन गद्दारी केस में अॻूणे सदर जनरल रिटायर्ड परवेज़ मुशर्रफ जी सज़ा ख़िलाफ़ अपील ॿुधणी लाइ मंज़ूर करे वरिती। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जी सरबराही में 4 रुकनी अपीलनि ते ॿुधणी कई। सुप्रीम कोर्ट ख़ासि अदालत जो क़याम कलदम करार ॾियण ख़िलाफ़ अपीलनि ते परवेज़ मुशर्रफ जे घर भातियुनि ऐं वफ़ाक़ी हुकूमत खे नोटिस जारी करे छॾिया। केस जी ॿुधणी 21 नवंबर ताईं मुलतवी। निगरान वज़ीर आज़म अनवारुल हक़ काकड़ 3 ॾींहनि जे दौरे ते सऊदी अरब रवानो थी वियो। निगरान वज़ीर आज़म रियाज़ में फ़लस्तीन जी सूरतहाल ते OIC इजलास में शिरकत कंदो ऐं आलमी अॻुवाणनि सां मुलाक़ातूं बि कंदो। आलमी बिरादरी वलारिल कश्मीर में भारतीय ज़ुल्मनि जो नोटिस वठे कश्मीरियुनि जे सिफ़ारती ऐं इख़लाक़ी मदद जारी रखी वेंदी। भारतीय फोर्सिस वलारिल कश्मीर में इंसानी हक़नि जी वंचकड़ी में मुलवस आहे। परॾेही खाते जी तर्जुमान मुमताज़ ज़हरा बलोच जी हफ़्तावार ब्रीफिंग चवे थी पाकिस्तान गाज़ा में इसराइल जी बमबारीअ जी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत करे थो। साइफर केस में PTI चेयरमैन ऐं वाइस चेयरमैन शाह महमूद कुरैशी जा वकील पेश न थियण सबबि शाहिदनि जा बयान रिकॉर्ड न थी सघिया। ऑफिशियल सीक्रेट एक्ट तहत क़ाइमु ख़ुसूसी अदालत केस जी ॿुधणी 14 नवंबर ताईं मुलतवी करे छॾी। जज अबुल हसनात मोहम्मद ज़ुल्करनैन शाहिदनि खे ईंदड़ ॿुधणी ते तलब करे वरितो। वज़ीर आज़म लाहौर मां न पर सिंध मां बिलावल भुट्टो ज़रदारी थींदो। इलेक्शन में पीपल्स पार्टी ख़िलाफ़ प्रोपेगेंडा कई थी वञे। पीपल्स पार्टी जो यौम तासीस कोयटा में मल्हायो वेंदो। पीपल्स पार्टी वफ़ाक़ जी अलामत आहे। पीपल्स पार्टी जमहूरियत लाइ कुर्बानियूं ॾिनियूं आहिनि। पीपल्स पार्टी न हुजे हा त मुल्क खे नुक़सान थिए हा। PP अॻवान आजिज़ ज़ामरा ऐं शहला रज़ा जी कराची में प्रेस कॉन्फ्रेंस। निगरान हुकूमत में जॾहिं नून लीग हूंदी त लेवल प्लेइंग फील्ड कीअं थींदी? बिलावल भुट्टो ज़रदारी बि इहा ई ॻाल्हि कई। PP अॻवान ख़ुर्शीद शाह जूं लाहौर में मीडिया सां ॻाल्हियूं। संदसि चवणु आहे त आम चूंडूं साफ़ ऐं शफ़ाफ़ थियणु घुरिजनि। कंहिंखे बि ज़बरदस्ती आंदो वियो त हुकूमत न हली सघंदी। निगरान हुकूमत घणो कुझु करे सघे थी पर लाचारी ॾेखारे पई। PM हाउस अॼु बि पुराणी हुकूमत जे हथ में आहे। ट्रेज़री ऑफिस जेकबाबाद जो सिंध जे नाड़े खे खाट 62 करोड़ रुपयनि जी मेगा करप्शन जो इंकशाफ। जेकबाबाद नाड़े खाते जे ऑफिस जे अमलदारनि ते 636 फर्ज़ी पेंशनर्स खे पेंशन ॾियण जो इल्ज़ाम। नाड़े खाते जे सेक्रेटरी 5 अमलदारनि खे चार्जशीट करे छॾियो। जांच शुरू। ज़ुल्करनैन शाह, मुजाहिद टांवरी, शमीम महर, वसीमुल्ला भुट्टो, अज़मतुल्लाह जांच में शामिल। DG ट्रेज़री ऐं ट्रेज़री ऑफिसर सखर, जांच ऑफिसर मुक़रर। 397 शकी पेंशनर्स खे पिणु रिकॉर्ड समेत तलब कयो वियो। ग़ज़ा में इसराइल जी फ़ौज जी बरबरियत ऐं जंगी क़ानून जी भञकड़ी में का बि घटिताई न आई। ग़ज़ा ते इसराइल जे हमलनि में तेज़ी। गुज़िरियल 24 कलाकनि दौरान इस्पतालुनि ऐं कैंपुनि ते शदीद बमबारी। इसराइल जी हवाई फ़ौज हिकु भेरो ॿीहर ग़ज़ा जी इस्पतालुनि ऐं तिबी मर्कज़नि खे निशानो बणायो। इसराइल जी फ़ौज अल-नसर चिल्ड्रन इस्पताल में 2 भेरा हमला करे तबाही मचाए छॾी। ग़ज़ा ब्लड बैंक ते बम किराए विया। जबालिया, नसीरात ऐं शाती कैंपुनि में रिहाइशी इमारतुनि खे निशानो बणायो वियो। ग़ज़ा ते इसराइल जी बमबारी सबबि वधीक 306 फ़लस्तीनी शहीद। मजमूई तौरु शहीद थियल फ़लस्तीनियनि जो अंगु 10,500 खां वधी वियो। शहीद थियलनि में 4,812 ऐं 2,800 खां वधीक औरतूं शामिल। 32,000 खां वधीक फ़लस्तीनी ज़ख़्मी। हेल ताईं 15 लख खां वधीक फ़लस्तीनी बेघर थी चुका।
अमरीका इसराइल जो गज़ा ते हमलनि में रोज़ानो 4 कलाक वक़फ़ो करण ते इतफ़ाक़। अमरीका गज़ा में 3 ॾींहनि जे सीज़ फायर जी तजवीज़ ॾेई छॾी। व्हाइट हाउस मूजिबि गज़ा जे माण्हुनि खे ॿ इंसानी राहदारियूं फ़राहम कयूं वेंदियूं। इसराइल यकीन ॾियारियो आहे त वक़फ़े जे दौरान का बि फ़ौजी कार्रवाई न कई वेंदी। ओतर गज़ा में रोज़ानो 4 कलाकनि जे वक़फ़े ते अमल दरामद अॼु खां कयो वेंदो। सकरन भरिसां ज़रदारी ऐं हुनर बिरादरी जे बिंदुरियुनि में झेड़ो, हिकु ॼणो क़तल, हिकु ज़ख़्मी। बिंदुरियुनि में ज़मीनी तकरार सां झेड़े में मोहम्मद सिद्दीक़ ज़रदारी मारिजी वियो। इस्माइल उन्नड़ ज़ख़्मी, अस्पताल मुंतक़िल। तंगवाणी भरिसां ॻोठ जियो मलिक में ज़मीनी तकरार तां मलिक ऐं जाफ़री बिरादरीअ जी बिंदुरियुनि में झेड़ो, फायरिंग। ॿिन्ही धुरियुनि जा 14 ॼणा ज़ख़्मी, इस्पताल दाख़िल। 5 ॼणनि जी हालत ॻणतीअ जोगी ॿुधाई पई वञे।